परमेश्वर परिस्थिति ला पलटे के वादा करथे। हमार जीवन में फिर कुछ काम है, जउन हमला करना पड़थे। यहोशुआ में मूसा मर गे रिहिस, अउ यहोशुआ वो व्यक्ति रिहिस, जेला परमेश्वर हा चुने रिहिस मूसा के स्थान ले बर। मोला वो पसंद है जो बाइबल में लिखे है, वो ये कि परमेश्वर हा कहिस यहोशुआ ला, "मूसा मर गे है, अब तैं उठ अउ ये जम्मो परजा ला यरदन के पार लेग जा। आघू ध्यान देवव, जउन जगह तैं पाँव धरबे, वो सब मैं तोला देवत हौं।" मैं तरीका से देखथौं कि परमेश्वर हा हमला सब कुछ दे हे, जेकर जरूरत है मसीह द्वारा आशीष युक्त जीवन जिए बर। फिर आप ला वो नहीं मिलही, यदि आप बइठ के बुदबुदात रहिथो अउ कहिथो, "कुछु तो बदलना चाही, कुछु।" वो मन कहिन, "जेन जगह तैं पाँव धरबे, वो सब मैं तोला देवत हौं।" यीशु पहिलीच वो सब कर डारे रिहिस, जउन करना जरूरी रिहिस। हमला हर समय बइठ के प्रार्थना करके ये नहीं कहत रहना है कि अब मैं ये बर्दाश्त करने वाला नहीं हौं। मैं वइसन जीवन नहीं जीऊँ, जइसे जियत आए हौं। कुछ तो बदलना जरूरी है, अउ मैं वोला बदले बर जेन जरूरी होही, वो सब करहूँ। कतका अंतर देख सकथो ये मा अउ ये कहे मा कि कुछ तो बदलना चाही, कुछ तो बदलना चाही अपन संग। कुछ तो बदलना चाही, कुछ तो बदलना चाही। संगी संग भोजन करे बर जाओ, कुछ तो बदलना चाही। मोर से अब सहन नहीं होय, सच कहत हौं, एकर से थक गए हौं। घर जाके सतरंगी में अपन मन ला पूरा ढक के, "हे परमेश्वर, कुछ तो बदलना चाही, मोर से ये सहन नहीं होय। परमेश्वर, कुछ तो बदलना चाही, मैं नहीं सह कर सकौं।" आप समझते हो ये कैसन तरह के जाल है? सबो बात नवा हो जाथे आपका, मैं नहीं जानों का करना है। अपन मन बदलाओ। पहिली काम आप ला करना है। दूसर काम जेन आप ला करना है, वो है आप अपन दिशा ला बदलो। आत्मदया में अपन जीवन के अउ दिन व्यर्थ झन करो। अइसन बात के बारे में रोना झन रो, जेन हो चुके है। आज दुनिया में हर तरफ समस्या है, हर देश ला जरूरत है। शैतान अपन काम में लगे है अउ हर चीज में से परमेश्वर ला निकाले के कोशिश करत है वो। मोला आपके बारे में नहीं पता, फिर मोला परमेश्वर के प्रसिद्धि के थोड़िक चिंता होवत है। ध्यान देव, मैं ह कहूँ, मैं परमेश्वर के प्रतिष्ठा बर थोड़िक चिंतित हूँ। मैं मानथौं कि हम परमेश्वर के राजदूत हन, हमन वोखर व्यक्तिगत प्रतिनिधि हावन, धरती में उनकर प्रतिनिधि हन हमन, अउ हमला केवल बइठ के ये नहीं कहना है, "कुछ तो बदलना चाही।" वोला वो नहीं करना चाही। आप कहथो, "बताओ, मैं काय कर सकथौं?" आप बस ऐसे बोलो, "मैं का करूं?" यदि ले परमेश्वर ला आप पूछो, तो वो बताही कि आप ला का करना चाही। हमन बइठे रह के शिकायत करना चाहथन कि हमन नहीं जानन काय करन, पर हमन कभू परमेश्वर से नहीं पूछन। आप परमेश्वर से पूछे के शुरू करो कि अपन बिहाव में काय कर सकथन। दूसर मनखे ऊपर दोष झन लगाओ, उनकर दोष के बारे में झन सोचो। आप पूछो, "परमेश्वर, मैं काय कर सकथौं? मैं जानथौं आप मोला सफल बना सकथो, मैं अपन बीज बोना चाहथौं, मैं काय करूं जेमा परिस्थिति सुधर जाए, परमेश्वर?" आप ये करहू ना, चाहे आपके घर के परिस्थिति कतको भी खराब होवे, आप ये करहू ना, आप मन आज ये प्रार्थना करहू ना, "परमेश्वर, यदि आप मोला दिखाओ मैं काय कर सकथौं, मैं वो करहूं।" आमीन। अपन दिल ला देखथव त बहुत दबाव महसूस करथव अउ सोचथव, "मैं काय कर सकथंव?" परमेश्वर ला पूछो, "मैं काय कर सकथंव?" वो शायद आप ला एक सलाह देहे, "सामान खरीदना बंद कराव।" चलो, आगू बढ़बो। मोला यशायाह 60 पसंद है। उठ, वो दुख अउ निराशा में से जेमा परिस्थिति हा तोला रखे है, उठ, प्रकाशमान हो, काबर कि तोर प्रकाश आ गे है अउ यहोवा के तेज तोर ऊपर उदय होए है। आप ला उठे के तात्पर्य मालूम है? उठ जा अउ कुछु कर। कहूँ बैठ के चारों डहार देखन झन रहाव। मोला सब बर्तन धोना है, कपड़ा के ढेर धोना है, घर के बुरा हाल है, लइका मन बिगड़ गे है, बिहाव के घलो बुरा हाल है, बुरा हाल है, बहुत मोटा गे हों, मोला लागथे परमेश्वर आप ला कुछु करना चाही। मैं बहुत आनंद उठावत हूँ आज। हाँ, हमन कहिथन, "परमेश्वर आप ला कुछु करना चाही।" जब हमन ऊपर 11 सितंबर के हमला होए रिहिस, टीवी में बहुतेच प्रख्यात मेजबान ह पूछिस, "बताओ, परमेश्वर कहाँ रिहिस?" ओ दिन 11 सितंबर ला डेव कहिस, "उहें, जिहां आप मन वोला रखे रहे हो, हर चीज ले बाहिर।" दरअसल, हमन परमेश्वर ला नजरअंदाज करना चाहथन, कष्ट होए में जानना चाहथन, परमेश्वर कहाँ है? आमीन। ऐसे बहुत अकन काम है जो मैं नहीं कर सकूं। मैं जीवन में अक्सर ये बहाना बनात हूं, मोला समझ में आइस कि वो काम में होथे जउन हम कर सकथन, वो मा नहीं। जेला नहीं कर सकन, मोर बात अभी खत्म नहीं होए है, काबर कि अभी आप समझे नहीं है। यदि आप वो करहू जउन कर सकथव, प्रार्थना करके परमेश्वर ला पूछबो, मैं अपन आर्थिक परिस्थिति के बारे में काय करूं? कहूं बैठ के प्रार्थना झन करो चमत्कार बर। चमत्कार बढ़िया होथे, पर बहुत बार हमन ये मांग करत रहिथन कि हमला कुछु ना करना पड़े वो समस्या ला हल करे बर जेमा हम फंसे हन। अब हमन चाहथन परमेश्वर आओ सब कुछ ठीक ठाक कर देवे, ताकि हमन एक बार फेर वो सब कर सकन। सही कहे हों ना मैं कि नहीं कहे हों? परमेश्वर चाहत हे हमन वो करे के मोल देवन जो हमला करना चाही, वो समस्या हल करे बर जेमा हमन खुद ला फंसाए रहिथन। काबर के जब हम कीमत चुकाए रहिथन, तब एकर संभावना कम होथे कि हम दोबारा वो गलती करबोन, दोबारा गलती। आमीन। एक बार डेव अउ मोर ऊपर क्रेडिट कार्ड के अब्बड़ कर्जा चढ़ गे रिहिस, तब हमला समझ आइस कि कर्जा से मुक्ति पाना है अउ क्रेडिट कार्ड के इस्तेमाल बंद करना है, जरूरत पे ही करना है। हमला हर महीना के आखिर में बिल के भुगतान करना चाही। हमला वो सामान नहीं खरीदना जेकर मोल नहीं दे सकन। हमला बहुत साल गुजारना पड़िस खराब हालत में, जब हमन वो कर्जा पटात रहेन, पर येखर काय लाभ होइस? मोला याद है कि मैं ह चमत्कार बर प्रार्थना करे रहेंव, चमत्कार नहीं होइस, मोला कर्जा ला पटाना पड़िस। अउ हमला कुछु चीज के बगैर रहना पड़िस, जब हमन कर्जा पटात रहेन। मैं ह ओखर से काय सीखेंव? वो दिन से लेके आज तक हमर ऊपर कभू क्रेडिट कार्ड के कर्जा नहीं रहिस। काय होय रहतिस यदि परमेश्वर कहे रहतिस, "वाह, हमन दोबारा कर्जा चढ़ा लेतेन"? कुछ लोग सोचत होही, उनकर संग चमत्कार काय बर नहीं होथे? ओमन परमेश्वर के रास्ता नहीं अगोरथे, परमेश्वर उनकर रास्ता अगोरथे। हमला वो करना चाहिए जोन हम कर सकथन। परमेश्वर वो करही जो हम नहीं कर सकन। बाइबल में न्याय के वृत्तांत में कुछ लोगन ला देखथन। इस्राएलियों हा यहोवा बलाइस, न्याय के वृत्तांत 6:6। अउ मिद्यानियों के कारण यहोवा ला दुहाई दीस। तब यहोवा हा इस्राएल करा एक ननी ला भेजिस, जेन हा वोखर से कहिस, "इस्राएल के परमेश्वर यहोवा अइसे कहिस कि मैं तुमन ला मिस्र में से ले आयंव अऊ गुलामी के घर ले निकाल ले आयंव, अऊ मैं ह तुमन ला मिस्रियों के हाथ से या फेर जेमन तुम्हर ऊपर अंधेर करत रहिस, वो सब्बो के हाथ से छुड़ायंव, अऊ वो मन ला तुम्हर रास्ते से बरबस निकाल के उनखर देश तुमन ला दे देंव। अऊ मैं ह तोर से कहेंव कि मैं तुम्हर परमेश्वर यहोवा हंव। एमोरी मन बिनखर देश में तुमन रहिथव, उनखर देवता के भय मत माना, परंतु तुमन मोर कहना नइं मानेव।" वाह! परमेश्वर कहाथे, "मानेव, तुमन ला समस्या है, फेर यदि तुमन मोर सुने रहतेव शुरुआत ले, त आज तुमन अतका खराब हाल में नइं होतेव।" एक देश के हिसाब से हमला वो समस्या नइं होना चाही, जउन हावे, यदि हमन परमेश्वर के बात मानत रहितन। फिर यहोवा के दूत ह आके वो बांज वृक्ष तरी बइठ गे, जउन ओपरा में अबीएजेरी योआश के रिहिस, अऊ ओखर पुत्र गिदोन एक दाखरस के कुंड में गेहूं ये सेती झाड़त रिहिस कि वोला मिद्यानी मन से छुपा सके। वोला यहोवा के दूत ह दर्शन देके कहिस, "हे शूरवीर, यहोवा तेरे संग है।" मैं ऐसे नहीं मानव, वो लुकात रिहिस अऊ डर्रात रिहिस हर चीज से। फिर ध्यान देवो, परमेश्वर आपला बलावत है, जउन ऊ जानत हवे, आप हो सकत हो, वो नहीं जो आप हाबो। वो मन याकूब के नांव बदले बर सहर्ष तैयार रिहिन। गिदोन हा उनखर से किहिन, शर्तिया परमेश्वर ये सुन के उब जात होही, "हे मोर प्रभु, बिनती सुन, यदि यहोवा हमार संग होतिस, त हमर ऊपर ये विपत्ति काबर पड़तिस?" ये अइसे लागथे, जइसे हमन कहथन, "मैं नइं जानव आप मन कहाँ हव," अऊ जतका आश्चर्य कर्मों के वर्णन हमार पुरखा मन ये कहिके करत रहय कि का यहोवा हमला मिस्र से छुड़वा के नइं लाइस? वो मन कहाँ रिहिस? अब तो यहोवा ह हमला त्याग दिस अऊ मिद्यानी मन के हाथ में सौंप दिस। तब यहोवा ह ऊ डहान आंखी करके कहिस, "अपन इही शक्ति में जा, मैं ह तोला नइं भेजेंव।" आयत 15, "हे मोर प्रभु, मैं इस्राएल ला काबर छोड़ंव?" हमन ये कहथन, "देख, मोर कुल में एक सबले कंगाल हे, फेर मैं अपन बाप के घराना में सबले छोटे हंव।" आयत 16, यहोवा ह ओखर से कहिस, "निश्चय मैं तोर संग रहूं, सो तैं मिद्यानी मन ला अइसे मार डरबे, जइसे एक मनखे ला।" यानी परमेश्वर ह वो सबसे बड़े कार्य के चुनाव करे हे, जेन वोला मिलिस। मैं एखर बारे में बोलथों, काबर कि हमला ज्ञात नहीं होवे परमेश्वर हमला काय करे ला कही। आप ला ये विश्वास करना कि परमेश्वर संग आप कुछ भी कर सकथो। आप मन सचमुच नहीं समझ सको मोर जीवन कैसे रिहिस जब परमेश्वर ह मोला ये करे ला बलाइस। आप ला ये जानकारी नहीं है कि ये कतका बड़ गम्मत के मजाक के बात आय। यदि आप मन सचमुच एला समझे रहते हो, तो अगला 2 हफ्ता तक आप हंसना बंद नहीं करे रहते हो। वो ये सेती कि मोर करा एक चीज है, मोर मुंह, बहुतेच बोलैया मुंह। अऊ परमेश्वर ह ओखर इस्तेमाल करे के ठाने। मोर करा बड़ा-बड़ा डिग्री नहीं है, मैं निश्चित नहीं जानव कि मोर व्यक्तित्व सही हावे या नहीं। आप जानत होहू, मैं असल में कुछ ऐसे फेर मैं एखर जीते जागते सबूत हावं कि परमेश्वर जेखर साथ होथे, वोला सफल बनाथे। परमेश्वर ह मोर ऊपर कृपा करे हे, अऊ आपो ऊपर कृपा करही। वो मन गिदोन ला आशीष देना चाहत रहिन, फेर वो ह अपन कमजोरी डहार देखत रहिस। परमेश्वर ला वो कहना बंद करो जो आप नहीं हो, अऊ ये देखो कि वो कौन आय। मोर में बहुत जोश आवत हे, यदि आप मोला धक्का देहू तो इमारत के आसपास भागहूं। परमेश्वर ला काखरो जरूरत हे? केवल एक आदमी के, जेन खड़े होके ये कहय के हम मन ये कर सकथन। लोगन ला मार्गदर्शन के जरूरत रिहिस, आपके लइका मन ला मार्गदर्शन के जरूरत हे। वो मन ला ये देखे के जरूरत नहीं कि आप ला हर समय हताश, उदास, आत्मदया से भरे उनकर बारे में बोले कि जऊन आप नहीं हो, जऊन नहीं कर सको। उनकर बर जरूरी है कि आप ला देखे निर्भय अऊ ये कहत कि हम मसीह द्वारा सबो कुछ कर सकथन, जेन हमला शक्ति देथे। हमन वापस ले सकथन वो जऊन दुश्मन ह चुराए हे। शमूएल ला बहुत निराशा होए रिहिस, जब शाऊल असफल हो गीस। शमूएल के पहली पुस्तक 16:1 में लिखा है कि शमूएल मातम करत रिहिस शाऊल ला गंवाए के कारण। परमेश्वर किहिस, "तैं कब तक वोखर ऊपर बिलाप करत रहिबे, हाँ? मैं ह एक अन्य मनुष्य ला चुने हंव।" जब हमन अफसोस करत रहिथन वोखर बारे में जेन ला गंवाए रहथन, परमेश्वर के पास नवा योजना होथे। आप मन सुने हो मोला, मैं ह कहेंव, जब हमन अफसोस करथन जेन ला गंवाए रहथन, परमेश्वर करा एक नवा योजना होथे। मैं ह कहेंव, जब हमन वोखर मातम करथन जो गंवाए हन, परमेश्वर के पास पहिली ले नवा योजना होथे। आप कहो, "जॉयस, मैं बहुत हताश हूँ, मोर नौकरी छूट गे।" परमेश्वर करा एक नवा योजना हे, वो आप ला वोखर से बेहतर नौकरी देही। अपन मुंह ला वोखर से सहमत कराव। हर सुबह उठ के कह, "परमेश्वर मोला बेहतर काम देना चाहत हे, परमेश्वर मोला बेहतर काम देही।" ये झन कहत रह, "मैं नहीं जानों काय करहूँ, मोला काय करना चाही, परमेश्वर आप ला कुछ करना चाही, कुछ करना चाही।" जब आप नौकरी मिले के रास्ता देखथो, जाके सफाई कर लो अपन आंगन के, अपन गाड़ी धोवैया विधवा के मदद कर लो, वोखर सामान भीतर ले आओ, कुछ ना करके ये सेती ये कर लो। कुछ ना करना दुनिया के सबले बड़े श्राप हे। राजा मन के वृत्तांत भाग दूसरा। 7:3। ये सचमुच बढ़िया कहानी है। अउ चार कोढ़ी फाटक के बाहिर रिहिस, वो मन आपस में कहन लागिस, "हमन काबर इहाँ बइठे-बइठे मर जान?" चार कोढ़ी कहत रिहिन, हाँ। मोर विचार से आप मन में से बहुत झन ला अपने साथ ये बात करे के जरूरत है। ये तरह के बतावा जायस, का हमन मरे तक यहाँ बैठे रहिबो? आगू बढ़ो। आयत 4, यदि हमन कहिबो कि नगर में जाबो, फिर शहर में अकाल पड़े हे अऊ हमन उहें मर जाबो, त आवो हम ओकर फैसला करिस करे के एक बेवकूफी के नाम, जेकर हम कल्पना भी नहीं कर सकन। वो मन फैसला करिस कि वो मन दुश्मन के छावनी में जाही, ये आशा में कि वो मन ला कुछु खाए बर मिलही। फिर वो मन कहिन, यदि वो मन हमला मार डरही, तो हमला तो मरनेच हे। जो हमन इहें बैठे बैठे रहबोन, तभो ले मर जाबोन। यदि हमन आज नगर में जाबो, त उहाँ घलो मर जाबोन। ये सेती अच्छा होही के हम कुछु तो करन। अच्छा होतिस यदि हमन कुछु करतेन, वरना अपन सारा जीवन कुछु करे बगैर बैठे बैठे गुजार देबन। परमेश्वर ह एक चमत्कार करे हे। वो मन वो करे जो वो कर सकत रिहिस। परमेश्वर वो करे जेला वो लोग नहीं कर सकत रिहिस। वो मन अतका करिस कि उठ के आघू बढ़िस। अच्छा होई यदि आप में से कुछ आज सुबह उठ के कहे, "परमेश्वर, मैं शायद कुछ बर्तन साफ कर सकत हूँ। बहुत ज्यादा तो नहीं।" तब वो मन सांझ के अराम के छावनी में जाए बर चल दिन अऊ अराम के छोर में पहुंच के काय देखिस कि वहां कोनो नहीं है, काबर कि प्रभु ह अराम के सेना ला रथ अऊ घोड़ा अऊ भारी सेना के गुहार सुनाई दिस। अऊ वो मन आपस में कहन लगिस, "सुनो, इसराइल के राजा ह हित्ती अऊ मिस्री राजा मन ला तनखा देके बलाए हे कि हमर ऊपर चढ़ाई करो।" ये सेती वो मन सांझ के उठ के अइसे भागिन कि अपन डेरा, घोड़ा, गधा अऊ छावनी ला जइसे तइसे छोड़ छाड़ के अपन अपन प्राण लेके भाग गिन। वो चारों कोड़ी उहां पहुंचिन। आह! अऊ वो मन वो सब ले लेन। जी हाँ, एकर कारण जानत हो? काबर कि वो मन कहिन, "का हमन बैठे बैठे बैठेच मर जाबन?" मोला आखिरकार कहना पड़े, काय मैं केवल इहें बैठ के अपन ऊपर रोवत रहूं? का मैं यहाँ बैठे रहूं एक बुरा दिशा ला देख के अपन सारा जीवन? यही आशा में रोवत रहूं कि परमेश्वर ला मोर ऊपर करुणा आही, जैसे कि नहीं होने वाला है। ये सच है, वो मन हमार आंसू ला एक बोतल में रखथे अऊ हमार दुख में दुखी होथे। फिर वो मन ये घलो जानत रहिथे कि दया में शक्ति नहीं होवय। आप या तो दयनीय या शक्तिशाली हो सकथो, दोनों नहीं हो सकथो। ये सेती आखिरकार मैं फैसला करेंव कि मैं स्वयं आगू बढ़ के कुछ करूं, नहीं जानत रहूं काय करूं, परंतु कुछ तो करहूंच करहूं। आप ला करना है केवल एक छोटे से शुरुआत, बहुत छोटे शुरुआत। का कोनो चीज ला बदले के जरूरत है या आप ला कुछ बदले के जरूरत है? आप मन सुनेव, मैं हा कहेंव, का कुछ बदले के जरूरत हाबे या आप ला कुछ बदले के जरूरत हाबे? यदि आप अपन समय सारणी ले प्रसन्न नहीं हो, तो वोला बदल देव। यदि बहुत सारा काम बर झगड़तो, तो वोला बदल देव। यदि आप अपन बिहाव से प्रसन्न नहीं, तो कुछ बदलो। मोर कहे के मतलब नहीं, जाके पत्नी बदलो। यदि आप ला नौकरी पसंद नहीं है, दूसरी खोजना शुरू करो, या जिहाँ हावय, उहें अपन दिशा ला बदलो। यदि लइका मन आपके कहा नहीं माने, तो उनखर माने के आदत डारो। कर्जा चढ़ गे हे, ओला पटाए के शुरू करो। आइंदा कभू मत कहो, "कुछ तो बदलना चाही।" मैं चाहत हूँ आप आगू बढ़ के कहो, "मैं कुछ बदलने वाला हूँ, मैं ऐसे जिंदगी नहीं बिताऊँ, कुछ तो बदलना चाही।" और वो मैं हूँ। हाँ, मैं वो हूँ जौन वोला बदलहूँ। मैं वो वचन डहार नहीं जाऊँ, फिर मैं आप ला बता के समाप्त करहूँ। जकरिया बाइबल के एक ऐसे मनखे रहिस, जौन ठेंगना रहिस, ओखर जीवन में ठेंगना होए के कारण बहुत समस्या रहिस। एक दिन वो हा सुनिस कि यीशु अवैया है, अउ वो हा यीशु ला देखे के बहुत इच्छा रहिस। फिर उहाँ बहुत भीड़ रहिस, अउ वो हा ठेंगना रहिस। पर ध्यान देव, वो हा अइसने बैठ के रह के ये नहीं कहिस कि अब मैं का करऊं, काश मैं ठेंगना नहीं होतेंव। मैं कभू यीशु ला देख नइं सकथंव, बहुतेच ठेंगना हंव। परमेश्वर, मोला समझ नइं आय, मैं अतका ठेंगना काबर हंव? परमेश्वर, कोनो ला कुछ करना चाहिए एखर बारे में। ये सुनो, वो ह काय करिस? वो ह आसपास देखिस, यीशु आवत हे, वो मन पहुंचने वाला हे, मोला काय करना चाही? अचानक वो ह एक पेड़ देखिस, वो उहां भागिस अऊ वो पेड़ ऊपर चढ़ गे। अऊ वोला वो सब लोगन से बढ़िया सीट मिले रिहिस। वो हर कुछु करे, जेकर कारण ठेंगना होना अतका बड़ समस्या नइं रिहिस। अब यीशु उहां रेंगत आइस, जरा सोचो, अचानक उनखर ध्यान, काबर के जकरिया के भावना में अइसे कुछ रिहिस, जेन ह उनकर ध्यान खींचिस। वो मन ऊपर देखिस, ऊपर देखिस अऊ कहिस, अचानक वोला कहिस, "इहाँ नीचे आ जा, मैं तोर घर खाना खाए बर आवत हंव।" वो ना केवल यीशु ला देखे के मौका पाइस, बल्कि ओमन ला अपन घर भोजन बर ले गे। कतका बढ़िया बात हे! वाह, वाह! आप नइं जाना, आप परमेश्वर के साथ काय कर सकथव। पिछला बात ला भुलावव, वोला भुला देव जो नइं कर सकव। वो करव जो कर सकथव। अपन समस्या बर रोते रहना बंद करके पूछो, "परमेश्वर, मैं काय कर सकथव, मोला बताओ, काय कर सकथव? यदि कोनो पेड़ ऊपर चढ़े के जरूरत पड़ही, मैं चढ़े बर तैयार हंव।" आपके दिशा में बदलाव के मतलब होथे आपके जीवन में बदलाव होना। मोर विचार से हमन सब्बो बदलाव चाहथन, पर कई बारी वोखर से डर्राथन, हमला समझ नइ आथे अउ वो सहन करना कठिन होथे, परंतु बदलाव जरूरी है बढ़े बर। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।